ए, मार रे, मार, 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 बंदा आत रे, बंदा, बंदा। ए दे, ए दे, ए दे, चढ़ा छत में, ए दे, ए दे, ए दे, मार रे, मार रे, मार, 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 मार। तोला काबर मारथस रे? मार, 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 मार। अरे बंद कर ना रे, गुरुजी आही, मार। नहीं मारा, नहीं मारा। मार, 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 मार। अरे खब ले आही तुमन का। अलगा सर आत रे। अब मार, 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 मार। सर आगे रे। Good morning, sir. उठ रे, कोन रे? उठ रे। Good night. नमस्ते, नमस्ते। ए, नया नया दिखा, कहाँ के आए हे? ए, संगवारी हे सर, स्कूल नहीं जाए, हमरे संग आ गले घूमे ला। तुमन किसे दिन फ्री फायर खेला, पढ़ा नहीं खेला नहीं सर। ए, बैठ जाओ बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ। Thank you sir. सब कोई शांत बैठे बेटा, बाबू, मत हाजिरी बोलहा रे। हाँ, सर। रजिस्टर कहाँ है सर तो? नहीं, ऑनलाइन के जमाना है बेटा, ऑनलाइन के जमाना, ई में लिखा मोबाइल में ऑनलाइन से डायरेक्ट। हाँ? उर्रू। Yes sir. बेंगवा। Yes sir. डोमी। Yes sir. इसे बने आगे आज क्या रे, किसे आराम से उठता? नहीं सर। माकू। आया रे? हाँ सर, यस सर। राजश्री। जी सर। हाँ, भैरा। अरे भैरा, कहाँ हस रे? इधर है। यस सर, यस सर। हाँ, कहाँ भुलाय रहे थे, तेती तेती रे? ए, नहीं सर, पहली बार आया होता है, भुला गए रे। चल बैठ जा बेटा, बैठ जा। भाई, सर अभी हाजिरी बोलत रहे। त आज बेटा हो तुमन शांत से रहिहा, अउ नया गुरुजी आए हे आज, अउ तुमन बकबकाहा होगा हमर ना, ओखर शांत से रहिहा। हाँ सर। अउ मोर स्कूल के नाम खराब मत करे बेटा, ध्यान से जइसने पूछी तइसने बता जाना। हाँ सर। आजा, आजा मोर। वो उठा ना बे, तोर नया गुरुजी आ गे रे। Good morning sir. बैठा बे, बैठा जल्दी, जल्दी बैठा, मोला आए ना तुम्हारा ये पढ़ाही बेटा, अभी है तो नया गुरुजी है, ये पढ़ाही, अब मैं जात हूँ, ये पढ़ाही तुम्हारा। मैं कुछ भी पूछा, देखो, जवाब सही सही रहा, असन फेर ना, मैं उल्टा मार डाला, ठीक है ना? तब बता बेटा, कितना पढ़ सकता है रे? आठवीं पढ़ता हूँ सर। आठवीं? हाँ, बैठ जा, बैठ जा। ए बेटा, अब तैं उठ रे। हाँ सर। अब मैं पूछा तो सही सही बताबे ना। हाँ सर। तैं कितना क्लास में हस रे? मैं नौवीं में हूँ सर। नौवीं में हस ना? हाँ। हाँ, चल बैठ, चुपचाप बैठ, चिल्लाना बिल्कुल नहीं है ना। हाँ सर। तैं उठ रे। जी सर। तैं कितना क्लास में हस रे? 10वीं पढ़ा है? ए, ए, तैं उठ रे। बता सर। तैं कितना पढ़ा रे? 12वीं। 12वीं ना? हाँ। बैठ साले तुम। ए बाबू, तैं उठ। जी सर। तैं कौन सा क्लास में? मैं 11वीं सर। 11वीं पढ़ाई होथे बढ़िया? हाँ सर। हाँ, बैठ, बैठ। अरे, बे, तैं उठ रे साले, वहाँ था जल्दी। बुलाए साले वहाँ। तैं कितना पढ़ता है? 13वीं। साले 13वीं पढ़ता है? पूछा तो जानदार बे। एक मिनट पूछ के देख तो सर। साले मोर करा होशियारी करत हे। रा बेटा, ढंग से प्रश्न पूछन दे तोला, तब तोर समझ आही। तीन अउ दू कतका होथे बे? सात।